अभी अभी पुरस्कार हमारा लक्ष्मण जी के तरफ से बहुत हम तो लक्ष्मण देवरवे कहिले चली दुकान के बहनी तो बन अरे गई। भाई दुकान हो ये दुकान है रे हल्ले हो ये दुकान हो हल्ले हो दिन खा सुतेला रात खा उठेला सटर तो 5 किलो कौन ले ले जा। अच्छा हमारा रमेश यादव मुखिया जी पुरस्कार भेजो लोगन मुखिया जी का हम हार्दिक स्वागत अभिनंदन करो एंग हमनी के मित्रता बना रहे नारायण जी के कृपा बना रहे बाकी मुखिया जी रो पंचायत में केहू दुखिया मत हो ना अब सब के सुखिया जी हो जा। हां हमरा के कोनो योजना पास करवा दी जाए योजना जो है रात भर के चिराइल हमार छूट जाए ना चियारो भाई हमरा के एगो बूढ़ा पेंशन करवा दी है ना हमरा के एगो बूढ़ा पेंशन करवा दी आ निर्मला जी के विधवा पेंशन अच्छा हाँ चनरमा जी के तरफ से पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन खुशी रहे खातिर नारायण जी से प्रार्थना और देखिए हमारा पिताजी के संगतिया बने भगवान नारायण जी के बना के रखे अब तो संगतिया जी चल गई लोग रउआ बानी स्वस्थ रही मस्त रही अपने काम में व्यस्त जाए के तो सबका बा लड़का कहते जे गणेश बनवा जब हमनी के लीलार पर व्यास लिखल बा तो कुछ वेद के भी बात कहे के चाहिए अभी नहीं माई हम के मुरली के मारे मरले पूरा हवा बन्हा तरी ओ तररर हरि काल में रहा हो जमा पेटीएम करो लड़का कहते जे गणेश भगवान राउर द्वादश नाम हो सतयुग में सिंह पर चढ़ के आइल बनी ओबरा राव नाम सिंहेश्वर बा द्वापर में मोड़ पर चढ़ के आइल बनी ओबरा राव नाम मोड़ेश्वर बा त्रेता में मूस पर चढ़ के आइल बनी ओबरा राव नाम विनायक बा ये कलयुग में आए जवन चलत तो उनका ए मल्लिकारी हनुमान चौकी के या चौदर के हां ये दुगो जानबे करबे ये दुगो जानते जानते खत्म हो जाई ई जवन चलत है एकरे नाम कलयुग हो एकर आयु जानते कितना हो केतना 4,32,000 बड़ी हर जुग के अलग अलग आयु बा द्वापर के आयु जानते कितना हो केतना 8,64,000 बड़ी त्रेता के आयु जानते कितना हो केतना 12,96,000 बड़ी और सतयुग के आयु जानते कितना हो केतना 17,28,000 बड़ी यू आर राइट बाबा हां एकर दादी अंग्रेज के लौड़ी रहल आ तू अधिका करत रह ई पोछा मारे खातिर गई रहला लड़का कहते ये गणेश भगवान ए कलयुग में जब मनुष्य सती हती होखे लगी तो ससीभान बाबा भी आइल बनी गोड़ लगनी हो हमरा के से बात भेजौले बनी तो आइल बनी तो है नहीं आई हम निकल गए अब हो न बैठल बनी बड़ी सुंदर कलाकार ससीभान बाबा आशीर्वाद भेजौले बनी गोड़ लगनी हो भगवान जी नारायण जी रो के बना के रखी नारायण जी की कृपा बना रहे आशीर्वाद दक्षिण दिशा से करिया घोड़ा पर चढ़ के आए धुआं के रंग में हां वो मेरा राव नाम पर ध्रुम केतु मंतोष बिजली मिस्त्री की तरफ से पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत हो सबका के चला दिया यह मतलब हो अपने के दुख बुझा तरह मंतोष भाई जा भगवान तरह के बना के रखो मगर केहू के बिजली मत कटी हो तोहरे हाथ में बा खाली मीटर उखाड़ दिया नारायण जी तरह के बना के रखो लड़का कहते जे गणेश भगवान फिर मंतोष बउआ पुरस्कार दिले बड़े नारायण जी बना के रखी हनुमान जी की कृपा बना रहे हथिया के मुंह मनुष्य के तनवा मनुष्य के अरविंद भैया देवी देवता से गायक लोग मजाक कर रहल रमेश भैया राजकुमार भैया सुता तनिका राजकुमार भैया ना सुती मो ए मेरा देवी देवता से लोग मजाक कर रहल बा हालांकि देवी देवता मजाक करे वाला चीज ना होला ए में लोग कागा देता भोला बाबा पियर हो जाइबो गांजा छोड़ो मारो बियर ना तो पियर लात ठंडा रही तले एक जना गा के ठंडोइले तले एक जना कागा देता जे गौरा जी नहइले बड़ी सिंपल से आही भोले बाबा वो तेरे टेंपल से अब साहब बैलून का पाहुन की है कोई अरविंद भैया ई ठंडोइले तले एक जना ऊपर हो गेले भादो के बैंक खाली ऊ कहतर जे बेल के पतैया पर लिखत नहीं ले लेटर यहां तक अरविंद भैया हमरा ठीक बुझे
देखी भोले बाबा कह दी है सिग्नेचर यहाँ तक हमरा ठीक बुझे ये भोले बाबा से कोनो अर्जी विनती पहले तो अब कहता कि मेहरारू मिली बेटर मेहरारू मिली अभी तार भोले बाबा ठीका ले बड़े बेटर मिली कि भवन लेटर मिली जा भोले बाबा के कृपा हो जाए तो तार मेहरारू बेटर ना थेथर मिल जाई तोहरो दवाई करी आ तारा माइयो के दवाई अंत में कहे के बाद कि बाबा हो महात्म जी के बाबा हो महात्म जी के पूछले चढ़ाना अरे पोखरा में आके बाबा अरे दीनदार अब एगो माई के पचरा गाए एगो हनुमान जी के जय बोले।